वर्ल्ड यूट्यूब प्रीमियर में देखी। ऐसा का भइल कि शादी के बाद रील बनावल बंद कर दियलू। हजार राक्षस मरल होखे सन ना, तब वो अकेले पैदा भइलो की और ना हमार सास यो सास कि माई के रील बनावे के चस्का लगा दे। ई बात तोरा के हमरा से पहले ना बतावे के चाहत रहला। एक्टिंग से अपना पूरा इंडिया हिला दे। इंटरव्यू तहार ना अम्मा जी का है, काहे से कि वायरल अम्मा जी भइल बाड़ी। अब हम तोरा के बताई जरूरत से ज्यादा अत्याचार करे के नतीजा का होखेला। ते हमरा के मार देबे, हम तोरा के छोड़ दे, हम तोरा के जान से मार दे। हम रील वाली बहू शुक्रवार 25 जुलाई सुबह 11 बजे सिर्फ एस फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर।